दगा म तैं हा डारे। कइसे जीहूं तोर बिना मैं पगली, कइसे मैं रह पाहूं रे। तोर बिना मैं हा तो सिर पटक पटक मर जाहूं रे। मत रो रे बोचकू, मत रो रे। का हो गे तोला? एकदम गाना उना गावत हस दे, तोर दिल उल टूट गे का? मोला सुन के अइसे लगत हे, बोचकू ह एकदम दई नर्वस हो गे, कोनो छोड़ छाड़ देतिस लगत हे लगो। मोर हिरदय के बात तुमन का जानहू वो? हैं, मोर दिल कतका पन टूटे तेन ला मैं समझ सकत हूँ। का बात हे तेन सही सही बता गा, तब हमन जानबो तोर दुख पीरा ला। तैं पूछ के बेचारा का दर्द ला बढ़ावत हस तैं वो, हैं? दर्द ला बढ़ात नइ हे वो, जब कोनो अपन दर्द ला बांटथे त ओकर दुख पीरा कम हो जाथे। ले बोचकू बता डर का हे, तोर दुख पीरा कम हो जाही। मैं का बतावंव वो, एक झन टूरी से अब्बड़ मोहब्बत करत रहेंव, प्यार करत रहेंव, वो टूरी ह मोर संग शादी करहूं कि कसम किरिया खवाए रहिस, अउ आज वो दूसर संग बिहाव करत हे। तब मैं ओला सच्चा मोहब्बत प्यार करे रहेंव, लेकिन वो मोर प्यार ला ठुकरा दिस अउ दूसर ला अपनावत हे वो ह। तैं ह रो मत बोचकू, वो तोला छोड़ के गे, वो खुद पछताही अउ वो ह अइसे इंसान के साथ म अपन जीवन बिताही कि ओहू ल धोखा दिही। तैं ह फिकर मत कर, तोर हिरदय ह सच्चा हवय, तोर प्यार सच्चा हवय, त तहू ल तोर जिंदगी म अउ कोई नवा साथी मिलही जो तोर जीवन म हमेशा तोर खुशी दिही वो ह। हाँ बोचकू, सही बात हे, वो तोला छोड़ के गे हवय, छोड़ के गे हवय, कोई बात नहीं। तैं ह, तोर संग जोन शादी होही, तोर दूसरा पार्टनर मिलही, तोर दूसर मिलही, वो ह तोर हमेशा तोर चाहत करही, तोला मोहब्बत करही, प्यार करही। वो बेवफा ता तोला छोड़ के चल दिस, त रो झन, ओला वो खुद पछतावा होही। ठीक हे, तैं मोहब्बत करे अच्छा हे, लेकिन वो तोला छोड़ के गिस हे, वो बहुत बुरा करिस हे, वो खुद ह एक दिन धोखा पाही बोचकू। देखो संगवारी हो, मैं आप मन ला बताना चाहत हूँ कि तुमन अगर ककरो से प्यार मोहब्बत करत हव, त समझ लुहू कि वो कइसने हे, बेवफा तो नहीं हे, दिल तोड़ने वाला तो नहीं हे, तोर दिल से खेलने वाला तो नहीं हे, काबर मोर दिल ह टूटे हवय, तुम्हर मन के दिल ह कभू मत टूटे। तो संगवारी हो, आप मन ह केवल यही ध्यान में रखो कि मोहब्बत करहू त आदमी पहले पहचान लो, तभे ओला पूरा पूरा मोहब्बत करहू, नहीं तुम्हर मन के दिल मोर टूटे तइसे तुम्हर मन के टूटही। तो संगवारी हो, मैं हरंव बराक ओबामा, राष्ट्रपति जानथस कहाँ के? अमेरिका के। नहीं यार, मजाक करत हंव। मैं हरंव आर के साहू और आप मन देखत हव आर के सीजी फन। तो संगवारी हो, ये प्यार मोहब्बत के कहानी रहिस हवय। आप मन ला समझ में आइस होही कि भाई आजकल के का हे ट्रेंडिंग चलत, खाली प्यार मोहब्बत दूसर से करना, जानना समझना नहीं, कइसनो लफंगे सन हो जाना। ये गलत हे भाई, पहले समझ ले, सीख ले, त अपन दिल ल दे। काबर जब दिल टूटथे ना, त आदमी पूरा तरीका से टूट जाथे। तो संगवारी हो, अगर प्यार मोहब्बत भी करत हो, सोच समझ के करव कि जिंदगी में ना, जब अंदर से आदमी टूट जाथे ना भाई, तो कभू कभू गलत रास्ता में भी चल देथे। कोई मरे के ख्याल आथे, कोनो फांसी लगा के मर जाथे, कोनो अउ कुछ कुछ करके मर जाथे। आप मन अइसना गलती मत करहू। एक सच्चा मोहब्बत पहली करे के पहली ओला पहली समझ लहा। त संगवारी हो, राम राम, जय जोहार, मिलबो नवा फेर वीडियो में।